अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भले का रहा हूं यहाँ पेरियावल एक नजर हेडलाइंस ते। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां आज़ाद कश्मीर जा मसला सियासी पुरअमन नमूने हल करण ते ज़ोर। मुज़ाहिरीन खे पुरअमन नमूने एहतजाज खत्म करण जी भी अपील करे छॾी। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त आज़ाद कश्मीर में जारी बेचैनी सां कश्मीर गाज़ ऐं पाकिस्तान जे साख खे नुक़सान पियो पहुचे। भारत ऐं इसराइल गठजोड़ खे फ़ाइदो हासिल करण जो मौक़ो मिली रहियो आहे। सियासी शिकायतनि ऐं इख़्तिलाफ़नि जो जमहूरी आईनी ऐं पुरअमन हल कढियो वञे। पंहिंजे बयान में बिलावल भुट्टो ज़रदारी वधीक चयो आहे त इस्लामाबाद मुआहिदे ते सहीअनि जो वक़्तु वेझो थियण तारीख़ी लम्हो आहे। आलमी दुनिया जूं नज़मूं हिन वक़्तु पाकिस्तान में आहिनि। अमरीकी सदर पारां ईरान सां मुआहिदे ते अॼु सयूं थियण जो ऐलान। डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त मुआहिदो थींदे ई हुर्मुज़ वारो लंघ सभिनी लाइ मुकमल तौर खुली वेंदो। उमीद आहे त इहो सॼो अमल जल्द ऐं आसानी सां मुकमल थी वेंदो। पंहिंजे बयान में अमरीकी सदर वधीक चयो आहे त ईरान ऐं विच ओभर सां मुस्तक़बिल में गॾिजी कमु करण जा मुंतज़िर आहियूं। जेकॾहिं मुआहिदो न थियो त असां वटि आख़िरी ऐं फ़ैसिलाइतो मुतबादिल रस्तो मौजूदु आहे। ईरानी क़यादत अमरीका सां मुआहिदे ते अॼु सयूं थियण जी तरदीद करे छॾी। ईरान जे परॾेही तर्जुमान इस्माइल बकाई चयो आहे त अमरीका ईरान मुआहिदे ते सयूं अॼु न थींदियूं। मुआहिदे ते सयुनि लाइ दुरुस्त वक़्त जो इंतज़ार करणु घुर्जे। हुर्मुज़ वारे लंघ जो इंतज़ाम माज़ी खां मुख़्तलिफ़ हूंदो। ईरानी फ़ौज चयो आहे त डोनाल्ड ट्रम्प पंहिंजी सालगिरह ते मुआहिदे ते सयूं करे उन ॾींहं खे यादगार बणाइण थो चाहे। अॼु मुआहिदे ते सयूं न करण बाबति अमरीका खे ॿुधाए चुका आहियूं। ईरानी हुकूमत शहीद सुप्रीम लीडर आयतुल्लाह खामनई जी तदफ़ीन जी तारीख़ जो ऐलान करे छॾियो। ईरानी मीडिया मुताबिक़ 4 ऐं 5 जुलाई ते शहीद खामनई जी अलविदाई तक़रीब मुनक़िद कई वेंदी। 6 जुलाई तेहरान, 7 जुलाई ते क़ुम ऐं 9 जुलाई ते मशहद में आयतुल्लाह खामनई जी जनाज़े नमाज़ अदा कई वेंदी। शहीद सुप्रीम लीडर आयतुल्लाह खामनई जी तदफ़ीन 9 जुलाई ते इमाम रज़ा जे रोज़े में कई वेंदी। रतो डेरो भरिसां हथियारबंदनि 2 ॼणनि खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। ॻोठ मीर मोहम्मद जलबानी जे लाड़े वटि मोटरसाइकिल सवारनि मथां फायरिंग। ॻोठ शेर मोहम्मद जोयो वासी 55 वरियनि जो राजा जोयो ऐं ॻोठ सॼण जोयो वासी 45 वरियनि जे लालू जोयो मारिजी विया। वारसनि में चवणु आहे त जतोई बिरादरी जे हथियारबंदनि हमलो करे संदन 2 ॼणनि खे क़तल कयो आहे। 8 साल अॻु जतोई धुर जो हिकु माण्हू पुलिस हथां मारिजी वियो हो, जंहिं जो इल्ज़ाम हुननि मथां लॻायो वियो हो। साख ॾियण बावजूद संदन 2 ॼणनि खे क़तल करे साणनि ज़ुल्म कयो वियो आहे। जवाबदार जल्द गिरफ़्तार कया वञनि। काज़ी अहमद वेझो धुरनि में कारियूं जी तकरार तां हिकु ॼणो गोलियूं हणी क़तल। ॻोठ शहनशाह जे जतोई धुरनि में झेड़ो। फायरिंग में अरबाब जतोई सख़्त ज़ख़्मी, अस्पताल में दम ॾिनाई। वारसनि में चवणु आहे त जवाबदारनि औताक ते हमलो करे असांजे हमराह खे क़तल कयो आहे। जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। कुनरी वेझो अधरोट शख़्स घरबातनि खां नाराज़ थी आपघात करे छॾियो। सोरा वाटर वारे इलाइक़े में सिको कोली जो वड़ सां फाओ खाधल लाश मिलियो। पुटु किरशन जो चवणु आहे त वालिद तमामु घणो शराब पीअंदो हो। मना करण ते हुन इंतहाई क़दम खयो आहे। घोसपुर में बदअमनी बरक़रार, घरबाती अर्गमाल लखे रुपयनि जो धाड़ो। मोचीपाड़े में हथियारबंदनि जे मंज़ूर सुमरे जे घर में घिड़ी फुर लुट। हथियारबंद घरबातियुनि खे तशद्दुद जो निशानो बणाए लखे रुपयनि रोक रक़म, सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान खणी फरार। धाड़े जी वारदात बाद शहर में ख़ौफ़ मुतासिरनि ऐं शहरनि पारां फुर थियल सामान वापसि कराइण जो मुतालबो।